अफजल है कुल जहां से घराना हुसैन का। हुसैनी ॻाल्हाइनि यज़ीदन ते मयार कनि। अफजल है कुल जहां से घराना हुसैन का, सब नबियों का ताजदार है नाना हुसैन का। चए थो एक पलक की थी हुकूमत यजीद की, सदियां हुसैन की ज़माना हुसैन का। चए थो मरे शहीद हो मारे अगर तो गाजी हो, मरे शहीद हो मारे अगर तो गाजी हो, ये राह वो है जिसमें हर तरह से सरफराजी हो। चए तो तुम्ही से ए मुजाहिदो दीन का सुबात क्या है, शहीद की जो मौत है वो कौम की हयात है। चए तो कटा कर गर्दने बतला गए हैं करबला वाले, कभी बातिल के आगे झुक नहीं सकते खुदा वाले। चए तो जो दहकती आग के शोलों पे सोया वो हुसैन, जो जवां बेटे की मैयत पे न रोया वो हुसैन। चए तो जिसने सब कुछ खो के फिर भी कुछ न खोया वो हुसैन। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा प्यारा भाइरो, अॼु कारी अब्दुल लतीफ़ बुल्ले साहब तव्हां असांखे मस्जिद में घुराए, रब जे घर में घुराए विहारे सीरत हुसैन ऐं सुहिणे नबीअ जे साहबा जी वाखाण थो ॿुधाए। हे वाहिद जमात जमियत उलमा इस्लाम देवबंदी थो, जंहिं ते दुनिया कावड़ियल हूंदी आहे। असां चइनि यारनि खे बि मञींदा आहियूं त पंजतन जा बि ग़ुलाम आहियूं। जो अबू बकर साईं बि असांजे सिर जो साईं आहे, सुहिणो उमर बि असांजे मथे जो ताज आहे, जो सुहिणो उस्मान त असांजे अखियुनि जो नूर आहे, जो मुर्शिद अली त असांजी दिलनि जी धड़कन आहे। चो अली अली आहे शेर जली, चो हक़ जो वली। असां मुसलमाननि जो अली इमाम आहे, जेको अलीअ खे न मञे वॾो बेईमान आहे। जे अलीअ जे लाइ मदीने जे मीर फरमाए अली, फरमाए जी दिलबर नबी, फरमाए अली तूं अल्लाह जो शेर आहे, जंहिंखे नबी साईं असदुल्लाह जो लक़ब ॾिनो। उहो अली मदीने जे मीर जो सौट बि हो त हुज़ूर जो यार बि हो त नियाणो बि हो। जंहिंखे मदीने जे मीर पंहिंजी नियाणी फातिमा निकाह में ॾिनी आहे। कहिड़ी फातिमा? जेका हसन हुसैन जी अम्मा बणी। जे फातिमा जे लाइ मुंहिंजे सोणे नबी दिलबर नबी फरमाए फातिमा तो बिज़ातुम मिन्नी, पाण फरमाए त फातिमा तूं त मुंहिंजे जिगर जो टुकड़ो, तूं त मुंहिंजो हाम जो टुकड़ो आहे। जॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर में अम्मा फातिमा ईंदी हुई, नबी साईं जिते बि वेंदे वेठा हूंदा हुआ, उतां उथी ॿ टे कदम अॻियां सुरी फरमाईंदा मरहबा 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 फातिमा, तुंहिंजे अचण ते तुंहिंजे अबे मुहम्मद खे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। जॾहिं नबियनि जा सरदार नबी अम्मा साइण जे घर वेंदा हुआ, अम्मा जाथे वेठी हूंदी, उथी फरमाईंदी मरहबा मरहबा बाबा, तव्हांजे अचण ते बि मूंखे ख़ुशी आहे। उहा अम्मा फातिमा जंहिंजा बच्चा हसन हुसैन आहिनि, मां मञा थो तोखे मूंखे पुट ॼमे, कंहिंखे चाचो मुबारक ॾे, कंहिंखे उस्ताद मुबारक ॾे, कंहिंखे मुर्शिद मुबारक ॾे, पर कुर्बान वञा पाक मोहम्मद अरबी जे घराणे तां, जंहिंजे घर में नबियनि जो नबी इमामुल अंबिया सुहिणनि जो सरदार अची वियो। घर केॾो न शान वारो। हसन साईं ॼायो, नबी साईं पंहिंजी नियाणी जे घर आयो। फरमाए त फातिमा, फरमाए जी बाबा, फरमाए पुट जे ॼमण ते मुबारक थई। पाण फरमाइनि था फातिमा ॾे ख़बर हिन बच्चे जो नालो छा रखियो अथई। अम्मा थी फरमाए मुंहिंजा बाबा मूंखे कहिड़ी ताक़त आहे नालो मां रखांसि, कुर्बान वञा बाबे खां पुछा कयोसि अली सुहिणे नालो रखियो अथसि। साईं जन अली ॾे तके फरमाए अली, फरमाए जी दिलबर नबी, फरमाए पुट हिन बच्चे जो नालो छा रखियो थी। साईं जन वठी करे चुमनि बि पिया, भाकुर बि पाइनि पिया। मुंहिंजे सुहिणे नबी दिलबर नबी रहमतुल आलमीन खे मुंहिंजो सुहिणो अली थो फरमाए साईं हिन जो नालो मां हरब रखियो अथमि, छो त जंगजू जवान हा त नाला बि अहिड़ा रखंदा हा। साईं फरमाए था अली हिन जो नालो हरब न, हिन जो नालो मां मुहम्मद थो रखां। साईं मुंहिंजो पसंदीदा नालो हरब आहे। फरमाए न अली, जीअं बच्चो सुहिणो आहे त नाले जी चूंड बि मां सुहिणी थो कयां, ऐं इस्लामी नालनि में अहिड़ो नालो अॻु में कंहिं रखियो ई न हो। असांखे को पुटु ॼायो। ڪو ڏوهٽو ڄايو، ڪو پوٽو ڄايو ته ڳولهي ڪنهن ڪراڙي کي لهندو. ناني ڏند ڀڳل پيا اٿس، ناني ٻڌاء ته نالو ڇا رکئون؟ اسان جي ناني ڏاڏي نالو اهڙو ڳوليندي جو الله رحم ڪري نه قرآن ۾ نه حديث ۾ لڀي. نبي سائين فرمايو، ٻچا ڄمن ته نالا سهڻا رکو ۽ تعليم سٺي ڏيو ۽ مديني جي مير منهنجي مٺڙي محمد ڪريم صلي الله عليه وسلم جا پروانو. ناني ڪراڙي نالو ٿي ڏسي، چي ابا نالو رکوس ڪانڊيرو خان. چي ناني ڪانڊيرو ته ڳوٺ ۾ آهي، ٻيو ڏس. چي ڪرڙ خان. چڀڙ خان رکوس، مٽر خان رکوس. چي ناني نه، نالو اهڙو ڏس جو ملڪ الموت ويجهو ئي نه اچي. ها، چي ابا پوء نالو ٿا رکونس اڪو خان. اڪ ته ويچارو تمام سست وڻ آ، جي عزرائيل آيو ته چڱن ڀلن کي ليٽائيندو. نبي سائين فرمائن ٿا، علي! نالو مان محمد اهڙو ٿو رکان اڳ ۾ جنهن رکيو ئي نه هوندو، مان سهڻو نبي اسلامي نالن مان نالو ان جو حسن رکيو. چئو نه سبحان الله. فرمائين، علي هي عرب ناهي حسن آ. وري ڪجهه عرصي کان پيو ٻيو ٻچڙو ڄايو. مديني جي مير منهنجي مٺڙي محمد ڪريم صلي الله عليه وسلم جن پنهنجي نياڻي جي گهر اچي فرمائين، علي! اهو ٻچو ته مان ڏي کڻي آ. امان سانئڻ کڻي آئي. منهنجو سهڻو چميس به پيو، سيني سان به لڳائي پيو. سائين فرمائين ته علي هن جو نالو ڇا رکيو اٿئي؟ سائين ساڳو نالو مان حرب رکيو اٿم. پاڻ فرمائين ته علي نه نه، وڏي جو نالو حسن آ ته هن جو نالو مان محمد حسين ٿو رکان. ۽ سهڻا به سهڻا هيئي. تڏهن ڪي چوڻ واري چون حسن حسين ٻئي شهزادا، جن جي صورت پنهنجي ناني محمد مثل هئي، رکيو ڪوفين تن سان وير، جيڪي شهيدن جا سردار ٿيا، جن جي لاء فرمائي الحسن والحسين. سيدا شباب اهل الجنه، پاڻ فرمائن ٿا دنيا وارو حسن حسين ٻئي منهنجي جنت جي جوانن جا سردار اٿو. نبي سائين کي ڏاڍا پيارا ها جو اسان کي به پيارا آهن. جنھن انھن سان پيار ڪيو انھن جي دنيا ۽ آخرت ڀلي ٿي وئي، جنھن انھن سان ڦٽايو خدا انھن کي دربدر ڪري ڇڏيو. اسان حيدر جا مريد، حيدر جي ٻچن جا مريد، ان جي دڳ تي هلڻ وارن جا به اسان مريد آهيون. جو اسان عليء جا ته نوڪر، عليء جي اولاد جا ته نوڪر، پر انهن سان چاهڻ وارا، انهن سان محبت ڪرڻ وارا جيڪي هن، انهن جي نقش قدم تي هلڻ وارا هن، جو اسان انهن جا به نوڪر آهيون.